लेकिन एक भाई अपनी बहन से कह रहा है, रक्षाबंधन का त्योहार है, और रखिया बांधावे खातिर और पटना से हम अलियोगे, आ तोरा खातिर सुने के बहिनी और चांदी के पयलिया लेके अलियोगे, है ना। अरे राखिया बांधावे ले हम पटना से अलियोगे, अरे राखिया बांध। भाई कहता है कि बहन, ए बहन, और राखिया बांधावे खातिर पटना से हम अलियोगे, अरे राखिया। और हम ऐसे नहीं आए हैं बहन, राखी जब तुम मुझे बांधोगी ना तो राखी बंधाई में मैं नेग लेके आया हूं क्या। और राखिया बांधैया के बहिन पयलिया लेके अलियोगे, आगे राखिया बांधैया पटना पयलिया लेके अलियोगे, और राखिया बांधावे खातिर पटना से अलियोगे, आगे राखिया बांधावे खातिर। ए बहिन कि रखिया बन्हावे खातिर हम पटना से अलियोगे, आ इतने ना ए बहिन तो नहीं रूठी है, तनिको नहीं सोची है, तो नहीं रूठी है, तनिको नहीं सोची है। मनवा में कौन बात के चिंता नहीं करी है। ए बहिन ये इतने ना नेग में हम चांदी वाला हम पायल ले ले हैं, आ खाली पायलिए ना, अरे पटना के 5 स्टार होटल से और डब्बा में बंद कई के मिठाइयो लेके अलियोगे, आगे राखिया बांधावे खातिर पटना से अलियोगे, आगे राखिया बांधैया के बहिनी, और राखिया बांधैया बहिनी पयलियो लेके अलियोगे, आगे चांदी के पायलिया के बहिनी। कमी हम बह देबो, लेकिन तू चिंता नहीं करे हैं। तोरे में बसा है भैया के परान गे, इतने ना तोरा खातिर दिलवा में है कुछ यार मान गे। तोर लिए दिल में है कुछ आर मान गे। ए बहन तो चिंता काहे करहे? अरे जेकरा इतना ऐसा ऐसा 55 गो 6 गो भाई रहते ओकरा कुछ सोचे पड़ते। एने वीरू नंदन, एने मुना, एने बबलू, एने चंदन, आनंद, चंदू, राजेश, बाप रे बाप, एने इतना भैया लोग बा। जेकरा इतना भाई बा ओकरा चिंता करे के पड़ी ना बहन। ए बहन बालक बेदर्दी गबैया एकदम बाप रे बाप, तोरा खातिर हम सब यूट्यूब के रुपया तोरा दे दे बहन। बालक बेदर्दी गबैया रुपया लेके अइलोगे आगे तोरा भैया सुने गे बहिनी, पटना से अइलोगे अरे तोरा खातिर चांदी के पायलियो लेके अइलोगे आगे रखिया बांधावे खातिर, पटना से अइलोगे आगे रखिया बांधावे खातिर, पटना से अइलोगे आगे तोरा खातिर सोने के बहिनी पायलिया लेके अइलोगे आगे रखिया बांधावे खातिर। मेरी बहना ये राखी की लाज तेरा भैया निभाएगा, मेरी बहना ये राखी की लाज तेरा भैया निभाएगा, तुझे दिल से कभी ना भुलाएगा, तुझे दिल से कभी ना भुलाएगा, मेरी बहना ये राखी की लाज तेरा भैया निभाएगा, मेरी बहना ये राखी की लाज तेरा भैया निभाएगा। और भाई कहता है कि बहन, ए बहन, हर दिन रात देखे मन यही सपना, कब तेरी बारात आएगी अंगना। दिन रात देखे मन यही सपना, कब तेरी बारात आएगी अंगना। चांदी सोने तुझ पे लुटा के, चांदी सोने तुझ पे लुटा के, चांद तारों से डोली सजाएगा, चांद तारों से डोली सजाएगा, तेरी बहना ये राखी की लाज तेरा भैया निभाएगा, मेरी बहना ये राखी की लाज तेरा भैया निभाएगा। कि बहना ये राखी की लाज तेरा भैया निभाएगा। बहन, भाई कहता है कि बहन ध्यान देंगे और बड़े भाव से कहता है, भाई कहता है कि बहन तू चिंता मत कर, जब तक ये तेरा भाई है तुझे चिंता करने की जरूरत नहीं है। क्योंकि भाई कहता है हम एक डाल के फूल हैं सारे, एक दूजे को जान से प्यारे। हम एक डाल के फूल हैं सारे, एक दूजे के जान से प्यारे। प्यार का बंधन प्रीति की डोरी, प्यार का बंधन प्रीति का डोरी, कोई कैसे कभी तोड़ पाएगा, कोई कैसे कभी तोड़ पाएगा। मेरी बहना ये राखी की लाज मेरा भैया निभाएगा। मेरी बहना ये राखी की लाज मेरा भैया निभाएगा। तू पास हो या दूर कहीं जाए, सारी उम्र यूं ही मुस्कुराए। तू पास हो या दूर कहीं जाए, सारी उम्र तू यूं ही मुस्कुराए। तुझ पे कभी जो कोई आँच आए, तुझ पे कभी जो कोई आँच आए, जान तेरी खुशी में लुटाएगा, जान तेरी खुशी में लुटाएगा। मेरी बहना ये राखी की लाज मेरा भैया निभाएगा। मेरी बहना ये राखी की लाज मेरा भैया निभाएगा। तुझे दिल से कभी ना भुलाएगा, तुझे दिल से कभी ना भुलाएगा। मेरी बहना ये राखी की लाज मेरा भैया निभाएगा। मेरी बहना ये राखी की लाज भैया निभाएगा। मेरी बहना ये राखी की लाज निभाएगा। मेरी बहना ये राखी भैया निभाएगा। मेरा भैया निभाएगा। देखो हम कुछ लेके आइल बानी। अरे तोरा ले सूट आ भौजी ले सुंदर सड़िया ले लियोगे। बुझा भाई कहता कि तोरा ले सूट आ भौजी ले सुंदर सड़िया ले लियोगे। आ इतने ना अब बहिनी राखी के बन्हैया चांदी के पयलिया ले लियोगे। अच्छा आप लोग तैयार है ना? तो जो जो अपनी बहन से प्यार करते हैं, जो जो अपनी बहन को मानते हैं, एक बार हाथ ऊपर करिएगा तो। क्योंकि हर भाई बहन के, हर भाई राखी दिन अपनी बहन से वादा करता है कि मेरी बहना ये राखी की लाज तेरा भैया निभाएगा और तुझे दिल से कभी ना भुलाएगा। और नेक और राखी बंधाई में नेक भी चाहिए। भाई कहता है कि बहन अरे तोरा ले सूट भौजी ले सुंदर सड़िया ले लियोगे। ये बहिन अरे तोरा ले सूट भौजी ले सुंदर सड़िया ले लियोगे, सुंदर सड़िया ले लियोगे। अब बहिनी राखी के बंधैया चांदी के पायलिया ले लियोगे। सूट, भौजी ले सुंदर साड़िया ले लियोगे, सुंदर साड़िया ले लियोगे। अब बहिनी राखी के बंधैया चांद पायलिया ले लियोगे, अब बहिनी राखी के बंधैया चांद पायलिया ले लियोगे। ए बहिन आजू के दिन बहिनी होवे नहीं उदास गे, तोहरा ले सोचल ही हम कुछ खास गे। आजू के दिन बहिनी होवे नहीं उदास गे, तोहरा ले सोचल ही हम कुछ खास गे। कि देखा तू उदास मत हो, हम तारा ले कुछ खास सोचले हैं का। ए रक्षाबंधन ऐसे ना जाए दे। सुन ए बहिनी इतने ना, अरे जे जे कहबो जे जे कहबे, अरे सभे तोरा बलिया देबोगे, जे जे कहबे सभे तोरा बलिया देबोगे। अब बहिनी राखी के बन्हैया चांद पायलिया देबोगे, अब बहिनी राखी के बन्हैया चांद पायलिया देबोगे। बहुत हो गया। अब बहन की तरफ से जो बोल रहे हो दे भी दीजिए कि भैया मेरे राखी तो मिला नहीं, इसी से काम चला ले रहे हैं कि भैया मेरे राखी बंधन को ना भुलाना, भैया मेरे राखी बंधन को ना भुलाना, देखो ये वादा निभाना निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना। और सुनिए, कौन कौन अपने भाई से प्यार करते हैं जरा हाथ उठा के, और अपने भाई के लिए कहेंगे कि हमारे भैया हमारे अखियां के नूर बावे हो। क्या बात है कि अच्छाई या सच्चाई से भरपूर बाड़े हो। अब भैया एक नंबर के हीरा कोही नूर बाड़े हो, भैया एक नंबर के हीरा कोही नूर बाड़े हो, हमार भैया हमारे अखियां के नूर बाड़े हो, हमार भैया हमारे अखियां के नूर बाड़े हो, ई सच्चाई या अच्छाई से भरपूर बाड़े हो, ई सच्चाई या अच्छाई से भरपूर बाड़े हो। देखिए ये लोग भी अपनी बहन पे अपना प्यार लुटा रहे हैं। इधर वाले भी सारे भाई जरा उठा के दोनों हाथ सब क्या लोग, बात है। और इधर से बहन जो जो अपने भाई से प्यार करती है, सभी प्यार करती है ना, तो एक बार सब हाथ उठा के और अपने भैया के लिए कहिए, अरे मेरे प्यारे भाई कि हमारे भैया हमारे अखियां के नूर बाड़े हो, ई सच्चाई या अच्छाई से भरपूर बाड़े हो, भैया एक नंबर के हीरा कोही नूर बाड़े हो, भैया एक नंबर के हीरा कोही नूर बाड़े हो, ई बा एक नंबर के हीरा कोही नूर बाड़े हो। त खाली भैये हीरार ना है, हमर बहिनियों केकरो से कम ना है। अच्छा अब बहिनी लाखों हजारों में तू एक बारू हो। बहन सुन है ना, आज जे जे कहबो ताहर भैया तरल तैयार बाड़े हो। अच्छा आ इतने ना, तू जौने कहबो हम उहे कह दे, है ना। दीजिए तो हमर बहिना तू ही हीरा कोही नूर बारू हो, हमर आपने राखी बांधा है ना? तो मैं कहना चाहूंगा, मेरी बहना, मेरी बहना, ये राखी की लाज तेरा भैया निभाएगा। मेरी बहना, ये राखी की लाज तेरा भैया निभाएगा। तुझे दिल से कभी ना भुलाएगा बहना, तुझे दिल से कभी ना भुलाएगा। मेरी बहना, ये राखी की लाज भैया निभाएगा। मेरी बहना, ये राखी की लाज भैया निभाएगा। अच्छा, लेकिन भैया जी सुनिए सुनिए, लेकिन बहन का सबसे ज्यादा पसंदीदा गाना पता है कौन सा है? कौन सा? जब भाई ये लाइन बहन के लिए गा देता है ना, तो बहन बिल्कुल खुश हो जाती है। कौन सी लाइन? कि फूलों का तारों का सबका कहना है, 1000 में मेरी बहना है। कौन कौन बहन अपने भैया से ये लाइन सुनना चाहती है कि मेरी बहन लाखों में एक है? हाँ हाँ, क्या बात है। इधर से जिन जिन भाइयों की बहन लाखों में एक है, भाई ऐसे हाथ उठा के अपनी अपनी बहन के लिए। किस फूलों का तारों का सबका कहना है, दोनों हाथ, बड़ी बड़ी ताली। मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है। फूलों का तारों का सबका कहना है, 1000 में मेरा भैया है, सारी उम्र हमें संग रहना है। फूलों का तारों का सबका कहना है। मेरी बहना दीवानी है, मेरी बहना दीवानी है, पर वो समझती है कि सबसे वो सयानी है। मेरी बहना दीवानी है, मेरी बहना। क्या बात है। एक बार सारी बहन अपने अपने भाई के लिए ताली बजा दें। जब से मेरे आँखों से हो गई तू दूर, सपने सारे जीवन के मेरे हो गए चूर। जब से मेरी आँखों से हो गई तू दूर, सपने सारे जीवन के मेरे हो गए चूर। आ मेरे पास आ, क्या बात है? जो कहना है, 1000 में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है। अब ये लाइन, हाँ जी, सारे मिलके अपने अपने बहन के लिए सब मिलके मेरे साथ गाएंगे। सारी उम्र संग रहना है, फूलों का तारों का सबका कहना है, इधर से 1000 में मेरी मेरा बहन। भैया है। अंतिम लाइन इस भजन की है ना। सभी रक्षाबंधन के लिए अपने भाई बहन का प्यार ऐसे ही बना रहे, बरकरार रहे, इसी आशा के साथ एक साथ सभी मिल गए कि सारी